हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो, मैं अमित माथा, स्वागत है मोर फिर एक ठन दूसरा ब्लॉग में। तो आज जात हों संगवारी हो मैं हा कि जैसे कि आज तो खैर नवरात्रि लगने वाला है, तो नवरात्रि के आप सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई है। आज जात हों मैं हा जो जैसे नवरात्रि लगथे ओकर गाना याद आ जाथे, काकर? दुकालू यादव। ओकर कर नी जात हन हमन, हमन जात हन जगन बाबा कर, जो दुकालू यादव जी के गाना में ना, मतलब पहली घोषणा करथे, लाइक ओकर कुछ कुछ डायलॉग है, तो मैं छोटे से डायलॉग सुनात हूँ। कभू परही तोर फूल कस पौरी, दाई वो मोर गाँव मा, छौनी बना के रखे हन सुघर, आमा लीम के छाँव मा। त ये सब चीज डायलॉग है जो दुकालू यादव जी के गाना में हमर जगन बाबा जी देथे। त आज ओकर कर जाने वाला हन, त वो रथे पीसे गाँव में, उतई के आसपास पड़ही। खैर, एको बार तो गे नहीं हूँ मैं, लेकिन पता है तो वहाँ जात हूँ। तो पहली वहाँ कैसे पहुँचना है ओकर ब्लॉग दिखाऊँ मैं तुमन ला। तो पहली वहीं चलथन और पूरा वीडियो आप कहाँ जाना है, कैसे जाना है वीडियो में देखो। त मया बनाहूँ और लाइक नहीं करो यार, लाइक करो, लाइक फ्री मिलथे, सब्सक्राइब भी फ्री रहथे, कमेंट करो, अच्छा लगही त, और मया बनाए रहू बस। जय जय। संगवारी हो, यहाँ से निकलना है सीधा अपन ला बेल्हारी रोड, मतलब बेल्हारी से जामगांव रोड। और हमन एती लंबा पड़ गया यार, उतई डहार ले घूमत उमत तुमन सीधा गुंडरदेही से ना पुलगांव रोड वाला जो रोड है ना, वहाँ में जाहू ना तो सस्ता पड़ी। ये हमन हाथी मन गाँव में गली गली किंजरत हाबे साले मन हा। तो अपन निकलथन सीधा जामगांव। जामगांव पहुँचे के बाद हमन उतई साइड से गे हन, ये साइड से लंबा पड़ी सब। ये हरे अपन जंगल, तो बेल्हारी थोड़ा आगे निकलबे तो यहाँ गाना वाना बहुत से शूट हो गए हैं, बहुत अच्छा सीन है, मतलब रील्स वील्स बनाए बर इंस्टाग्राम में कोई रील बनातो तो ये हमर भूपेश काका काम चलत हे। भूपेश काका रोड भला चमकात हे, एती फट के हाथ में आ गए, रोड बस चमका, जेती जाबे ओती रोड बनत हे, है ना? सब मन तहू मन देखे हो, जेती जाबे ओती रोड बनत हे। अपन तो फील्ड वाला इतना रोड बनत हे। ये अपन जामगांव चौक, जामगांव चौक में सर तलवार धरे कि हाँ, मतलब किसान विसान वाला हरे, मतलब स्तंभ हरे। यहाँ से सीधा अपन ला उतई रोड निकलना है। हमन ए साइड से गे हन, लेकिन मैं बार बार बताता हूँ, तुमन गुंडरदेही साइड से भी आ सकते हो। गुंडरदेही से जस्ट थोड़ा आगे आबे, पुलगांव से 3 किलोमीटर पहले ना लेफ्ट साइड में हाउस बोट कॉलोनी है, वहाँ से लेफ्ट लेना है पीसे गाँव करके। ये हमर बाबा बीच रास्ता में खड़े हो गए, जैसे ट्रैफिक पुलिस बन गए। अबे झोला में लड्डू वड्डू धर के जात हे काकी हा, कौन ला खवाही ते। फुल मतलब माहौल रहिस यार, लेकिन पूरा गड़बड़ा गे, मिल नहीं पान तेखरी से। फिर भी बहुत मेहनत करथन यार, लाइक सब्सक्राइब करते करो, सब्सक्राइब फ्री में है, कोई दिक्कत वाला बात नहीं है, फोकट में कोई पैसा कौड़ी नहीं कटे। ये अपन पीसे गाँव देख, लेफ्ट साइड में वो बोर्ड है ना, वो पीसे गाँव है ना, चिपके मतलब गाँव का नाम। ये मन सब बनिहार मन हा कमा के घर आवत बिचारी मन लथर लथर, मैं खुद लथर के गोठियात ले। यहाँ से हमन समथिंग 2 किलोमीटर अंदर गे अपन पीसे गाँव। ओकर बाद तालाब के पास पूछे हन सियान मन ला कि जगन बाबा घर जाना है करके, तो हमन बताइस हे ये एक ठो बोर्ड है हरा कलर के, जस्ट गाँव एंट्री मारबे तो पीसे गाँव करके लिखा है। और ये ला पीसे गाँव नहीं बोले यार, पीछे गाँव बोलथे। तो अब कई जगह पूछे हो तो पीसे गाँव नहीं कहे, पीछे गाँव, पीछे गाँव, पीछे गाँव, पीछे गाँव, आगे गाँव, पीछे गाँव। एक जगह पूछे न पीछे गाँव कहाँ है, तो वो कहे आगे, नहीं हमन के पीछे गाँव जाना है। तो बस कुछ देर अउ हे, ओकर घर ला देखाहूँ यार, काबर मिल तो नहीं पाहन। बोलिस कि खेत गे हे जगन बाबा के, रात कन 10 बजे ही कहे, ये का खेत है? हमर डहर इसने खेत होही साले मर जाबो खेत जवई में। जहाँ कोई कमाइए गा रात कन 10 के बजे ले। वो बाबा मन बैठे रहिस, तेमन ला पूछे न, कला मंच कर बैठे ना, एमन ला पूछे न, हमन यही गली से लेफ्ट लेना है। ये गली में सीधा हमन अंदर अंदर घर वर वैसे सब बढ़िया है। और गली में नान चार रोड और 15 ठन ब्रेकर रहिस हे। हाँ, सुंदरता है, गली में चिखला है, चिखला तो रहिस। ये हमर भाई बाटल में पानी धर के निकलत रहिस हे, फेंक के मारतिस तो मुड़ी चटक गए तइसे। आगे में गेन हमन, फिर एक ठन बड़े जन ब्रेकर पड़िस, फिर थोड़ा आगे गेन, एक झन लेडीज खड़े रहिस, वही पूछेन, वहाँ से राइट लेन अपन। हाँ, वो लेडीज खड़े ना दिखत है हरा कलर के साड़ी में, फोकस करो। यहाँ से राइट में गली गहीच कर ले, यहाँ से अपन घुसे राइट, ये ऐसे कुछ सीन है गली के। फिर थोड़ा दूर में बस वेट करो, जगन बाबा के घर हमन पहुँचने वाला हन। ओकर घर में अंदर में मूर्ति बने यार, अंदर जाके शूट तो नहीं कर पाओ मैं हा, गे रहे हूँ अंदर, लेकिन शूट करे बर भुला गया, फिर रिटर्न जाए ला नहीं भैंस की नहीं मिल पाहन ओकर वजह से। और खैर कोशिश जारी है, मिलबो। बस ये जो गेट दिखत हे, सेकंड गेट, ये हरा कपड़ा अउ सफेद कलर के थोड़ा से वो वाला गेट हरे। तो फिर से देखो, ये वाला हरे जगन बाबा के घर, अंदर जाओ और मिलो और आशीर्वाद लो। तो चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो और कमेंट मारो।